ये आजकल के दुनिया में बाप केतनो कमा के बेटा के सही सलामत राखत न बा। तो बेटा एक दिन कह देला कि तू हमरा ला का कइले बड़ा। अरे भाई, 20 बरस के उम्र में गांजा सिगरेट पिए लगल ह। अब बाप के कहत रहा कि तू हमरा ला का कइले बड़ा। अब तू अपना बारे में सोचा कि तोहर बियाह होई तो तू अपना बाल बच्चा के या लइका फइका के केंग देखबो, केंग कमा के खियइबो। बाप तोहरा के 20 बरस ले पोस देले उहे बहुत बा। केंग पोसले का कइले बापे जानत रे। ऐसे बाप से कभो कमाई के हिसाब ना लेवे के चाही। बाप के कर्जा चाह के भी उतार नहीं हो सकत। ए दुनिया में केहू तोहरा के चाहे वाला बा तो उ तोहर बापे बा, आ दुलार करे वाला मतारी। ऐसे बाप मतारी के कभो ठेस ना पहुंचावे के चाही।